presented by Raj Recording Studio, Gadara Baja। हर पल सखी मोरा पीछा पूरा भइल मतन को कराइछा पूरा भइल मतन को ए सखी अरे सुन ना हो करे हर पल सखी मोरा पीछा पूरा भइल मतन को कराइछा रहे कइले चढ़ाई छोड़ी उ तो पढ़ाई रहे कइले चढ़ाई छोड़ी उ तो पढ़ाई हमरा चक्कर में फेल हो गई। सखीरे गजब एगो खेल हो गइल हीरो हुंडा वाला गुंडा के जेल हो गइल। सखीरे गजब एगो खेल हो गइल हीरो हुंडा वाला गुंडा के जेल हो गइल। डीजे रमेश सुखीपुर बाजार रहे करत बाराउ त रंगदार जो है तो है सखी देत रहे गारी पीछा करल पड़ल ओकरा कम भारी कबो चला के उ तो फुलवा से मारी कबो चला के उ तो फुलवा से मारी रहे करत बाराउ त रंगदारी जो है तो है सखी देत रहे गारी पीछा करल पड़ल ओकरा भारी कबो चला के उ तो फुलवा से मारी करे हमारा के तंग रहे बहुत बेढंग करे हमारा के तंग रहे बहुत बेढंग अब ओ कर रेल हो गइल। सखीरे गजब एगो खेल हो गइल हीरो हुंडा वाला गुंडा के जेल हो गइल। सखीरे गजब एगो खेल हो गइल हीरो हुंडा वाला गुंडा के जेल हो गइल। डीजे रमेश सुखीपुर बाजार रवि घूम करे रहे ओकर नाम हो करत रहे सखी बड़ा गलत काम हो जब जब घूमे हम निकली बहरिया पीछा करत रहे सुबह शाम हो सुबह शाम हो सुबह शाम हो रवि घूम करे रहे ओकर नाम हो करत रहे सखी बड़ा गलत काम हो जब जब घूमे हम निकली बहरिया पीछा करत रहे सुबह शाम हो सुबह शाम मारे आँखों दबा के मुँह में चिलगम चबा के मारे आँखों दबा के मुँह में चिलगम चबा के कैसे कहीं झमेल हो गई। सखीरे गजब एगो खेल हो गइल हीरो हुंडा वाला गुंडा के जेल हो गइल। सखीरे गजब एगो खेल हो गइल हीरो हुंडा वाला गुंडा के जेल हो गइल। presented by Raj Recording Studio, Gadara Baja।